हेलो बच्चों, कक्षा पाँचवीं के गणित, गणित में अध्याय 1 संख्याएं। संख्याएं के अंतर्गत आज मैं आप मन ला बताने वाला हूँ स्थानीय मान। स्थानीय मान काला कथें, कैसे निकालते हैं, सारा जानकारी ये वीडियो के माध्यम से आप मन ला मिल जाही, तो वीडियो में बने रहो। यहाँ मैं एक ठन प्रश्न लिख के रखे हूँ, 40,752, एकर स्थानीय मान अउ विस्तारित रूप दोनों निकाल के बताने वाला हूँ, तो ध्यान से देखो। सबले पहले समझथन स्थानीय मान काला कथें, एकर शाब्दिक अर्थ का है। तो स्थानीय मान नाम ले ही समझ आथे कि स्थान के बारे में कछु है। तो स्थानीय मतलब होथे स्थान का, मान मतलब होथे कीमत। तो कोई भी संख्या लिखे हन, जैसे संख्या लिखाए हे 40,752, तो एकर प्रत्येक अंक के एक ठन कीमत हे स्थान के, तो वही ला कथें स्थानीय मान। तो स्थानीय मान निकाले बर स्थान के जानकारी बहुत जरूरी है। स्थान आप मन ला पता होही पहले से, तो स्थान होथे इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, बहुत सारा है। तो ए हरे स्थान, अउ स्थान के मतलब भी अलग-अलग होथे। इकाई के मतलब होथे एक, दहाई के मतलब होथे 10, सैकड़ा के मतलब होथे 100 या 100 भी कह सकत हन एला। हजार के मतलब होथे 1000, 10,000 के मतलब होथे 10,000। तो ये जो लिखे हों, एला याद रखना है, ये लिखाए हर बेकार नहीं जाए। एला एमे प्रयोग करके देखबो, आप मन ला आसानी से एकदम स्थानीय मान क्लियर हो जाही। तो सबले पहले जो स्थान है ओकर निर्धारण कर देथन। स्थान के निर्धारण हमेशा जौनी तरफ ले डेरी तरफ होथे। जैसे ये 2 है, 2 के स्थान है इकाई, 5 के स्थान है दहाई, 7 के स्थान है सैकड़ा, 0 के स्थान है हजार और 4 के स्थान है 10,000। तो अब स्थानीय मान निकाल के देखबो। सबले पहले इकाई वाला के स्थानीय मान निकालना है। 2 है तो 2 के स्थानीय मान, 2 का स्थानीय मान, 2 के स्थानीय मान कतक हो जाही? 2 के स्थान कतक? इकाई, दू ठन इकाई। एला समझे बर, समझे के प्रयास करना है। दू ठन इकाई, इकाई माने होथे एक, मतलब दू ठन एक, दू ठन एक हर कतक होही? दो, दू ठन एक हर दो होही ना। ओकर बाद 5 के स्थानीय मान, 5 का स्थानीय मान, 5 के स्थानीय मान कतक होही? 5 के स्थान है दहाई, दहाई माने होथे 10, तो पाँच ठन 10, पाँच ठन 10 हर कतक होही? 50। अब 7 के स्थानीय मान, 7 का स्थानीय मान, 7 के स्थान कतक है? सैकड़ा, सात ठन सैकड़ा, सैकड़ा माने होथे 100, सात ठन 100 या सात ठन 100, सात ठन 100 कतक होही? 700। 0 का स्थानीय मान, 0 के स्थान कतक है? हजार, शून्य ठन हजार, हजार माने 1000, शून्य ठन 1000। शून्य मतलब होथे कुछ भी नहीं, एक भी नहीं, मतलब शून्य ठन 1000 मतलब एक भी 1000 नहीं है, तो एक भी नहीं है मतलब 0 के स्थानीय मान हो जाही 0, 0। अब 4 के स्थानीय मान, 4 का स्थानीय मान, 4 के स्थानीय मान, 4 के स्थान है 10,000, तो चार ठन 10,000, चार ठन 10,000, चार ठन 10,000 मतलब कतक हो जाही? 10, 10, 20, 10, 30, 10, 40,000। चार ठन 10 मतलब 40,000। तो ये हो गए 2, 5, 7, 0 और 4, सबके स्थानीय मान। अब आथे विस्तारित रूप। अगर ये स्थानीय मान ला एक में जोड़ देथन तो वही ला कथें विस्तारित रूप। अब कैसे जोड़थें? सबले पहले प्रश्न लिखना है, तो 40,752 बराबर सबले बड़े स्थान में कोन हे? 4। तो 4 के स्थानीय मान पहले लिखबो। 4 के स्थानीय मान निकाले हन 40,000। धन, जोड़ते जाना है। 0 के स्थानीय मान 0 धन 7 के स्थानीय मान 700 धन 5 के स्थानीय मान 50 धन 2 के स्थानीय मान 2। एला कथें विस्तारित रूप में लिखना, विस्तारित रूप में लिखना, है ना, बहुत सरल। तो विस्तारित रूप में लिखे बर स्थानीय मान जानना बहुत जरूरी है। अतका में स्थानीय मान पूरा क्लियर हो गया ना। मिलथन नेक्स्ट वीडियो में।